रहे हैं राजा रंजीत राही को। आईडीएस म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो पत्थर चौक। बेतिया में तू रंग डलवैलू पूरा बिहार प्रचार भइल। बेतिया में तू रंग डलवैलू पूरा बिहार प्रचार भइल। भोगा बैसाखवा में लहंगा तोर फाटल झखरा गोपालपुर मार भइल। सखी चनपटिया में धूरा झोंकवलू नरकटिया गज मार भइल। भौरी भमरा में रंग डलवैलू भौरी भमरा में रंग डलवैलू पूरा बिहार प्रचार भइल। सिक्का सिरिसिया में सिकड़ी टूटल कठिया मठिया में मार भइल। कंगली भेलाही में रंग डलवैलू रसकौल सिसुआ में मार भइल मार भइल मार भइल। मिक्स बाय एलबी यादव। तुमरा गणेशपुर चोली रंगवैलू मैना कार में ढोड़ी हो। मर्यादवा मुरली मथुरा में रानी खूबे गिजाइल मोरी हो। पिपरा अजुआ हरपुर रानी पिपरा अजुआ हरपुर रानी थाना FIR भइल। लाइन परसा में रंग डलवैलू बगहा लौरिया में मार भइल। लिपनी नारावा में खूब डलवैलू ठोरी जमुनिया में मार भइल मार भइल। मिक्स बाय एलबी यादव। राइटर मोधे जौरे जी असलम डाली निशाना साधके। रंजीत राही के गाना बाजी लाल बाबू छोड़ी है ना थके। झुमका शिकारपुर बेहरा बिरई अजनगर खरसावा बोलथर तोहरा जीव के काल भइल। भटना मझरिया में खूब डलवैलू शांति चौक पर मार भइल। तोहरे बारे में गाके गोरी रंजीतवा स्टार भइल। आईडीएस म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बलथर चौक।